से बजा भाई है गाना ए हा कि गावत रो गाना तू तो ऐसन हो गावत रो गाना तू तो ऐसन हो ए भैया काहे ना जिए देबो ए भैया जिए दो कि गावत रो गाना तू तो ऐसन हो गावत रो गाना तू तो ऐसन हो और आगे और भैया उठाई हो वाह कि छाव लागे महुगा के जैसन छाव लागे महुगा और कि देखनी न तहरा ऐसन हो देखनी न तहरा ऐसन हो तनी सुहेब में आवाज रहित न भैया हिया दर्द होता कलाकार के भाव के तू ना बुझबा त केहू ना बुझी वाह क्या बात है जिया कहता आगो वाला कहता कि देखनी न तहरा ऐसन हो अच्छा अच्छा रह जा और कि छाव लागे महुगा के जैसन तुम एकदम बदतमीज हो गई हो तुम एकदम फड़ुआ हो गए हो अच्छा ठीक है भाई अभी बताओ हम छाका लागत नहीं कि मौगा लागत नहीं तो हनियो बताओ लो मरद है नु ओकरा के मर्द बनावे में इतना आप कम लोग स्किल हमरा बड़ी बिना दिक्कत मर्द मत होता होइए हाय देख लेकिन नहीं हमरा मिला के गाले तने हाय आप सुन सबके रहते हुए एक नारी का सम्मान नहीं जा सकता सीता सावित्री का गुणगान नहीं जा सकता है ना? तो नारी का सम्मान सुना कीजिए हम नारी के सम्मान करे नहीं सुन लो कि हर बलैया हर लेती है माँ अपने बच्चों को हर सुख देती है माँ कि हर बलैया हर लेती है माँ अपने बच्चों को हर सुख देती है माँ पूजना है तो उस भगवान को क्यों इस माँ को पूजो जी जो उस भगवान को भी जन्म देती है माँ ये समान हो कहे के बात इज्जत करो लोग भाई सुन ला तारा खाली कहता नहीं बोला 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 तनी हमार लगा दे कहे के बाका कि भौजी गइल रही मेला हो आ किन के लियाइल बानी केला हो भौजी गइल रही मेला हो किन के लियाइल केला हो केला छील के खा ले से आदत पर लेके चलल बने जो है काम लागेला तहे गो केला छील के बाड़ लेवेले बाड़ना मतलब क्या आई बात जो पे इकरा काम लागेला नु केला के तेगो लेके बाड़ लेवेले अपने में हाय सुना हम बनावे ना हां बाड़ल मतलब जान तरह लोका होला हमार करी तो सागर होए सागर बेरो बाड़ल मतलब जान तरह का होला इनकरा आदत बा केला खाए के इनकरा जो है मन करेला तो है बाड़ लेवेले अब भाई सुनी ये प्रोग्राम में आवे से पहले दुगो केरा खात रहली हो त हम कने ए प्रियंका केरवा खात रह तो हमरा आवे से पहले तार कतना फाटल होइनु तू ही जानत रह हो मैनी है इनकरा से 2 घंटा लेट आई सुना तो हम कने ए प्रियंका केरवा खात रह तो एकरा के छील ल तो कहत रही हम जानत है कि गुड्डू जी की एकरा भीतर केरा बा बबुआ याद कर तो दिन जब तू ओम पलानी में दीपक भाई के केरा खात रहला भाई देख तब भाई ए भाई तब लाठी ओए दीपक भैया ना हो जा दीपक भैया सुना हो जा पिया तू का करत रहलू हां हम देखत रहनी हो जा वीडियो छील छील कहले हमें न कहले हो कि खा छील छील हम देखत रहनी खात रहले हमार मुंह खुल जाई तो सुना तो हाय सुना तू खुल जइबो तारा लेखा हाथ लेखा गुरु ए हा ये हा कहे के बाका अरे की बुझाना लइका हम बानी से आना अरे कि ना जा तू को गरी हो सके अरे का तो आ जाइबू लगे तो धोले कचा के दे तो आ जाइबू लगे तो धोले एक ना सादा सूट पला आ जाइबू लगे तो धोले कचा
तनी सा देखो बड़ी व्यू भाई बड़ी आज चैनल वाला भैया कमा के लाल हो जाए लोग। पहले पीछा कहीं हो बिकरा आगा करब ऊ के बेहाया जोरे बेहाया बने के पड़ला ऐसे ना ऐसे हाँ। कहल जाला नो हाँ। ए बाबू छोट लागल है बाबू हमें अब मरद के हम ही उखाड़ी ले दोहरत ऐसे ना सुना ऐसे ऐसे एगो माइक दीजिए इसको एगो माइक इसको दीजिए कि एगो लाल पिजड़ा एगो हरियर पिजड़ा भैया बाल में के चुरकी के आ लहसुन के खेत में खुरपी के बड़ा महत्व होला हनु ताई मुर्गी से सेवरे कहे बा का तोहरे दुआरिया के बड़ा पाउच पिया लोटा से का कहले पाउच पिए लोटा से आ तार बाबूजी है कोटा से पिए तरले हां सरौली गइले अच्छा अभी हो जाए पल्ला गल का नाम है ए बाबूआ तार का नाम है अरे हमाइन पारे हई पाड़े है हमाइन पारे हई त का नाम होता मोबाइल पारे मोबाइल पड़े आ तारा बाबूजी के श्री बैटरी पारे आ तारा माई के श्रीमती मेमोरी देवी बस बस अब जान गई तारा दादा के श्री कंप्यूटर पढ़े नाम जरूर होई सब अंगुरी आवेला तोहरे घरे सिस्टम बा एगो बात हमरा लगा अंग्रेजी बा। चिंता मत करो ए भाई पावर भी रख रहल आई ओरिजिनल डिस्क भी रख देखे जहां मारे मोहिजा चक्का झिटिक जे लेकिन गाड़ी आगे पीछे ना होई एकदम ऐसे का कहता रे तोहरे दुआरी अब्बा लगबारे आस हो चलत तनी करबू नाही वैया नीरा चलत तनी करबू नाही वैया निराश हो चलत तनी करबू नाही वैया निराश हो अरे की सब कर संगारेलु समैया तो भजन गावे गुडू गवैया कहे के बका तो बेटा अरे वाली मैया हो हरि तो जोता अरे वाली मैया हो भाई बका तो बीड़ा वाली मैया हो तो जोता वाली मैया हो बीड़ा वाली मैया हो तो जोता वाली बीड़ा वाली मैया हो तो जोता वाली मैया बीड़ा वाली मैया हो तो जोता वाली मैया हो प्रेम से बोली दुर्गा जी मैया की जय बोल सच्चे दरबार की जय बोल श्री देवी की। अरे तारे जो श्री देवी कहाँ से आ गई अरे वो देवता में पूजा तरी भैया वो केवरी उठा के रखे